राम राम सा। आज आपने बात केवूं हाळी अमोस री, तो हाळी अमोस रा धर्म पुण्य करो तो कितो फळ मिले, जिणी बात केवूं। तो हाळी अमोस रे आपां धर्म पुण्य करां नी तो अन्ना फळ मिले। चिड़ी कमेड़ी ने चुगो देवो, गायां ने रोटी देवो, हरो चारो नाखो तो फळ घणो मिले। तो बू एक राजा हा, एक नगरी में राजा हा, तो बू बारे तो बारी राणी सा सुख अमोस करियोड़ी। तो बारे सुख ही सुख। बारे सुख ही सुख रेवे, किकर के बे राणी सा हाथी बो सुख अमोस करी, जणे सुख रेवे। हाँ। तो बू आ हाळी अमोस आयोड़ी है। तो हाळी अमोस रा आपां नी बेगा बेगा उठो, चिड़िया ने चुगो देवो, गायां ने रोटी देवो, हरो चारो देवो, ठंडो पाणी आया गया ने पावो। तो हेंगो मोटो दान काई वे? जळ अन भोजन। अन्न कराओ, भोजन कराओ, जळ पाओ। अन भाई जे कठी खेलिया वे नी तो खेलिया पाणी टंकर कुड़ावो, ठंडी मटकी ले जान जारी रखो, ठंडी मटकी मेल दां पो में, तो ही आपां धर्म हुए। तो इतो फळ मिले बू अमोस इगेस रो तो अन्ना पीज। घणो ही फळ मिले। एक तो इगेस रो घणो फळ मिले, एक अमोस रो। तो बू बा राणी सा सुख अमोस करियोड़ी। तो राणी सा काई करे के भाई एक हामी पड़ोसियां रे मायने सेठां रो घर। तो सेठां रे बू एक दिन कंवर जातो, 6-7 बर रो लड़को जातो रियो। जद बारे घर में तो रोई नी बे। बे रोवे तो बे ही रोवे, न हमें बस राजा री राणी बोली। कियो पति देव। कियो काई को राणी सा? के ए रोवे क्यूं? तो के आण में दुख पड़गो। है के दुख पड़ गयो। तो कियो काई बात रो दुख वे? हाँ। मन मेनो देवो, मैं तो हमजूं कोनी। मैं तो हमजूं कोनी, दुख केड़ी चीज वे? हाँ। तो कियो राणी, अणूती बातां कर मती। हाँ। आरो लड़को जातो रियो जण दुख पड़ियो, इणूं बत्तो बड़ दुख केड़ो? काई पड़े है? मने तो दुख री बात बताय, हेवे काई दुख? हाँ। तो वो राजन ने री आई, तो राजन काई कियो? हाँ। के थू ही थारो लड़को लेन राणी ऊपर चढ़। चढ़ जा, देख। थारी 6-7 बर रो है। हाँ। नीचो नाख दे। ओ मरी जण थू मती रोई जण दुख पड़ जी। पड़ जी। हैं? हाँ। के ओ मरी जण मती थामे दुख पड़ जाई। जाई। तो बू वा तो राणी तो हाथ मास तो लारलो तो ज्ञान करियो कोनी, लड़का लेन ऊपर चढ़ गई है। धम धम करता ऊपर चढ़िया बू। हाँ। जा बिन लड़को लई हमजे नी। हमजे कोनी। एन बू ऊपरू धक्को दियो न अमोस माता। ओहो। सुख अमोस करियोड़ी। हाँ। तो बू अधर अधर लेन विन ऊबो राख दियो, खोळा में ले लियो। अधर अधर लेन ऊबो राख दियो। हाँ। तो हमें दुख पड़े क्यूं? कोनी पड़े। सुख अमोस करियोड़ी। आडी फिरे। शुक्रवार झेलियोड़ी। हाँ सा। तो सुख अमोस आडी फिरी। के पतिदेव आया न कियो पतिदेव, अड़ने तो आप उतरे मेला मेला। हाँ। अड़ने वो लड़को हामी आवे, आवे। अड़ने पतिदेव आवे। आवे। तो कियो पतिदेव, मैं तो लड़का ने ऊपरू नाक्यो न, ओ तो मारे हामी आवे दौड़ड़ो। आवे है। है केणी बात रो दुख मन बताय। दो। तो वो राजा मन में विचार करे रे, लुगाई री एडी लार बुद्धि वे। बुद्धि वे। है के एडी लार बुद्धि वे। हमजेड़ी हमजे को। कोनी हमजे से। दियोड़ा तो लागे डाम। डाम। हमें करां काई? हाँ। आ लुगाई मानण आली है को नी। तो कियो नी मने दुख बताय। दो। तो दुख बताऊं ने तू यूं कर, हाँ। आज मारे भातो बणाई दे। बणाई दे। मैं तो जाऊं लड़ाई रे बाहर में। ओहो। उठे जित्ती कित्ती हमलो लेन आई बे मारे माथे आई जण मने बे खत्म कर दे। कर दे, मरणो ही छे। जण मारे मरणो ही छे। हाँ। जण थारे गाडा गाडा दुख है जाई। पछे थू रोजे के बैठी बैठी। बैठी। है के पछे थू रोजे। रोजे। तो बू हमें भाई वे राजा साहब गया उठे लड़ाई रे बाहर में। हाँ। तो लड़ाई रे बाहर में गया उठे तो बू राजा साहब री तो जीत रखावे सुख अमोस माता। सुख अमोस आडी फिरे। बा आडी। फिरे। सुख अमोस माता करियोड़ी तो बा आडी। फिरे। फिरे तो राजा केने मरे? कोनी मरे। तो जीत राजा साहब राख। राजा साहब आपरे जीत करन पाछा आवे न जयकार बोले। हाँ। राजा साहब री जेवां, राजा साहब री जे। जय जयकार। राणी उडीके कणा राजा साहब मरे न कणा दुख पड़े। ओहो। कणा मैं रोऊं के। रोऊं हूँ। जको मैं दुख देखूं, केड़ी चीज वे दुख री। हाँ। तो बू राजा तो आप राजी खुशी, हंसी खुशी आय। आय गए। हंसी खुशी आया न धके राणी सा उडीके। उडीके है। तो के राजन थे केवता नी के भाई मैं बुठे काम आ जाऊं। आ जाऊं। एन थारे दुख पड़े जाई। जाई। मामे दुख पड़ियो तो कोनी? कोनी पड़ियो। राजा मन में होच्यो रे, आ तो कड़ी नी छोड़े। नी छोड़े। है के आ तो मन में कड़ी छोड़े को, नी। हमें इने दुख बतावणो पड़ी। बतावणो पड़ी। तो बू जण कियो के तू यूं कर। हाँ। आज आपां गंगा जी बी रे जावां के। ए जावां। हैं, तो गंगा जी बी रे जावां। जो मैं तो गंगा में तिर जाऊं। तिर जाऊं। थामे दुख पड़ जाई। जो थामे गाडा गाडा दुख पड़ी, मैं मरूं जण पड़ी बो तो। हाँ। जण तू रोजे हारी उमरी। उमरी। तो बा तो राणी बू हमजी कोनी, बी रे। हमें रवाने बी हुई जावे हाथे बू। हाँ। बेता बेता ठंडा पाणी दीबड़ी भर ली। भर ली। भातो बणाई लियो हाथे। हाँ। लड़को हाथे। हाथे। एन दोई जणा, एन बो लड़को तीनों ही। जावे है। बेता बेता बू एक बावड़ी आई। हाँ। बावड़ी आई ने मोटो बड़लो लागोड़ो। लागोड़ो। उठे बा रुक गया। बा आपरे पतिदेव ने केवे, हुणो पतिदेव। हाँ। कियो काई? के आप एक बुड़की भर लो पाणी री के, भर लो। ठंडा पाणी री। अच्छा। जो अठे आपां विश्राम कर लेवां, हाँ। रोटी जीम लेवां, तावड़ो टाळ न पछे धके रवाने जावां। है के पछे रवाने जावां। हाँ। तो बू अड़ने शंकर भगवान आवे है। एन पार्वता जी बैठा बैठा विचार करे। करे। पार्वता जी शंकर भगवान बोलिया, हुण पार्वता। हाँ। कियो काई देवां रा देव महादेव? अच्छा। पतिदेव थे काई केवो? केवो। के मैं यूं केवूं के भाई आ राणी है राजा री। राजा री राणी है। आ कड़ी पकड़ ली के मने दुख बताओ। बताओ। पण हमें दुख इन कठूं आया, सुख अमोस करड़ी हाथ भो। हाथ भो। तो हाथ भो इन दुख आवे कोई नी। आ कितो ही करी तो दुख नी आवे के। नी आवे। आ हमें राजा रे कड़ी पकड़ड़ी है के राजा ने के बताओ दुख, बताओ दुख। हटचट करे है। हटचट करियो जण राजा साहब काठा काया एड़ा है। हाँ। एन हमें गंगा तट मां ले जावे इने। ले जावे है। जब आप के मैं तो गंगा में तिर जाऊं। तिर जाऊं। एने राणी दुख आय। जाई। के जणा, हाँ। के जणा काई, मैं तो बण जाऊं बकरो। बकरो। थे बण जाओ बकरी। बकरी। आपां उठे बार खन्ने खन्ने चरान मुंडे बोलां के। हाँ। तो बू आगे मुंडे बोलता जिनावर। बोलता है। है के आपां हालो उठूं। अच्छा। अठूं कैलाशपुरी हूं हालां आपां दोनों ही धणी लुगाई। अच्छा। उठे बकरो और बकरी बणन परगट है। जावां। के वा तो जणा हालो। हालो। हमें बू शंकर भगवान एन पार्वता जी। आया। शंकर भगवान तो बकरा रूप बणियो। बणगा। पार्वता जी बकरी बण ने गई। ओ पाड़े हरियो हरियो घा लागोड़ो बू। चरे है। बे चरे ने बातां करे। हाँ। राजन गेड़ा पाणी लेवने। पाणी लेवने। हमें बातां करे, बकरो केवे, हुणे पार्वता। हाँ। कियो काई देवां रा देव? के काई काई है के ए राणी सा कड़ी पकड़िया बैठा है। बैठा है। के ए राजा राणी है। हाँ। बे राजा साहब है। है। बे तो पाणी लेवने गया। गया है। ए हटचट झेलिया बैठा के पति देव दुख काई वे के? हाँ, दुख कोनी पड़ियो म्हारे में। है के दुख काई चीज? है रे। तो हमें राजा लई किकर दुख करे अण? हाँ। सुख अमोस करड़ी हाथ ही भोई। तो ए के करे तो और दुख वे को नी। तो राजा साहब एक उपाय बताई के भई थारे लड़का ने ले जा ऊपरे, हाँ। ए नीचो नाख दे। ओ मरी जण थारे दुख आजी। आजी। तो सेठां रे घर में क्यों रोवे? तो बाणे दुख पड़गो लड़को गी परो। जण रोवे। जण राणी सा हमज्या कोनी, ऊपरे लेन चढ़ गया है। लड़का ने नीचो धके दियो। दियो। नीचो धको दियो तो सुख अमोस ऊबा। धके आगे। बे अधर अधर बाने दिखाई नी दे, पण लड़का ने हेजी ऊबो राख दियो। अड़नूं राजन आवे, अड़नूं राणी सा आवे, हाँ। अड़नूं हामी लड़को दौड़ो। तीनां रे मिलाप हुयो। तीनां रे मिलाप है। तो ए घणो दुख करनी चावे, पण दुख नी वे। कोनी पड़े। पछे भळे के राजा साहब मने दुख बताओ। बताओ। तो राजन बोलिया कि आज मैं बारां में जाऊं लड़ाई रे। जाऊं हूँ। हाव एकलो। हाव एकलो जाऊं। जो मैं बुठे काम आ जाऊं, हाँ। जण तू हारी उम्र ही रोजे के। रोजे बैठी। थारे हारी उम्र दुख मिटे कोई नी। तो हमें घणी राजा साहब गया, पण जीत राजा री रीवी के। रीवी है। के कुण रखई? हाँ। के अमोस माता। अमोस माता रखई। हाथ भो राणी सा रे करड़ो अमोस। हाँ। सुख अमोस। शुक्रवार ऊं झेलड़ी। हाँ। हैं? के सुख अमोस करड़ी, कितो ही करे नी तो दुख पड़े कोई नी। नी। एने बू हमें के राजा साहब जावे के नावने। नावने। हैं के गंगा जी नावने। जावे है। तो के भाई मैं गंगा में तिर जाऊं। हाँ। एन राणी सा थामे दुख पड़े। जाई। थे न माँ बेटो हारी उम्र। रोज। पण ए घणे जावे गंगा में तिरने। हाँ। पण राजा साहब ने तिरन दे कोई नी। सुख माता। सुख माता आडी फिरे। हाँ। सुख अमोस आडी। फिरे। एने बू बीने तो कानड़ा कून हाथां में आय। आई गए। राणी सा रे। हाँ। अरे भला भगवान, के जिनावर मुंडे बोले। बोले है। हैं के जिनावर मुंडे बोले ने आपां जको जिनावरां भूंडा। भूंडा, हाँ। राजन घणा ही हमजावे। हमजावे। पण आपां हमजां को नी। आपां तो हमजां ही कोनी। हाँ। आपां तो कहां दुख बता, दुख बता। आपां रे सुख अमोस करेड़ी है। करेड़ी है। तो आपां ने दुख आवे कोई नी। जिते बू राजा साहब आयगा। आयगा है। राजा साहब आ बुड़की भर पाणी री, ठंडा पाणी री लावे। हाँ। तो कियो, हमें आप रोटी जीम लो, राणी साहब, मैं ही जीम लूं, आराम कर लां, पछे रवाने। ए वाह। तो कियो, राजन, मने तो मेनो मिल ले गयो। है के कह रो? हाँ। के मने ते दो जिनावर चरे नी। चरे, बकरो बकरी। बकरो न बकरी चरे। हाँ सा। तो मारे बीच अमे ज्ञान है। ज्ञान है, जान। ए तो मुंडे बोले। हाँ। है के मुंडे बोले है। हमें आपां नी हालां धके। के क्यों? हाँ। के मैं धके हालां कोनी, थां घणी तिरनी छावो माई। छावो। पण थाने सुख मूस माता मरण दे को नी। राजा राजी है के भाई आई मारे मन में ही। राणी ने मेनो मिल ले गयो। जण के लुगाई री बुद्धि एडी लारे। हाँ सा। चोखो राणी ने तो ए बकरो ने बकरी मुंडे बोले, आरू मेनो मिलगो। मिलगो। बू बे पाछा रवाने है ना आई। घरे आया, तो बू केवताणो केवे नी के भाई सुख अमूस आवे, अमूस हळी अमूस आवे, इगेस माता आवे, तो आपां कोई पाणी पावां, तो भगवान दरिका ने तैयार है। कोई ने चपला पेरावां, तो भगवान दरिका ने तैयार है। धर्म पुण्य करां नी, बो हगलो धके। अठे करे ने बुठे मिले। कोई दुनिया केवे नी, अठे करां ने उठे कठे मिले। तो उठे कोई थे पाछा थोड़ी आओ अठे केवूं ने। धके थारे तो तैयार है। इन हाथ करनो, इन हाथ लेनो। जो ओ झूठो केवताणो है कोई नी। तो सुख अमूस बू करां नी, जणा सुख अमूस हाथ बो तो सुख रेवे, अन धन रा भंडार रेवे, लाख लिछमी रेवे, घणी सुख अमूस माता आपां ने तूठे। ए सुख अमूस माता बिने राजा साहब ने तूठा, जेड़ा सकल ने तूठजो, एन दूजा ने रूठे जेड़ा किनी मती रूठजो। तो वो मारी अठे बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।